पीपी चेयरमैन बलावल भुट्टो ज़रदारी पीटीआई हुकूमत की मुआशी तरक्की वारनि दावाउनि खे रद्द करे छॾियो। बलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त पीटीआई हुकूमत मुआशी तरक्की जा कूड़ा दावा करे पाकिस्तान जी आवाम जे ज़ख़्मनि ते लूण बुरकियो आहे। आवाम खे महांगाई जे रहमो करम ते छॾे गुरबत जी लकीर खां हेठि टिकींदड़नि खे मुआशी तरक्की जा कूड़ा दावा कंदे शर्म अचणु घुरिजे। पंहिंजे बयान में बलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त जॾहिं खां ख़ैबर पख्तूनख्वा में पीटीआई हुकूमत आई आहे, सूबे में 8.9% जे इज़ाफ़े खां पोइ गुरबत 27% थी वई आहे। सिंध में पीपी हुकूमत में न सिर्फ़ गुरबत जी शरह में 7.6% जी घटिताई थी, पर सूबे में माण्हुनि जी आमदनी सॼे मुल्क खां वधीक थी चुकी आहे। हुन जो त हिकु तरफ़ मुल्क में गुरबत जी शरह में इज़ाफ़ो थी रहियो आहे, त ॿिए पासे इमरान ख़ान बुज़ुर्ग रिटायर्ड मुलाज़िमनि जी पेंशन ते बि टैक्स लॻाइणु चाहे थो। ईंदड़ बजट में पेंशन ते 10% टैक्स वसूल करण वारे इमरान ख़ान जे मंसूबे खे रद्द करियूं था। बलावल भुट्टो ज़रदारी चयो त पीपी इमरान ख़ान जी अवाम दुश्मन पॉलिसियुनि जो हर फोरम ते मुक़ाबिलो कंदी। इमरान ख़ान खे आज़माइण वारनि पाकिस्तान जी आवाम खे हिकु बदतरीन आज़माइश में मुब्तला करे छॾियो आहे। हुन जो त मुल्क में गैर मामूली मुआशी तबाही पखड़ींदड़ इमरान ख़ान जो को बि सियासी मुस्तक़बिल नाहे।